का बताना चाहते हो सर, ये फिल्म के बारे में चर्चा करते हो? देखो, मैं पहले भी बोले रहेंव फिल्म के बारे में कि ये रिश्ता ला संभाले के और रिश्ता के महत्ता बताए वाली फिल्म है। जी। और छत्तीसगढ़िया संस्कृति से ओतप्रोत फिल्म है। ये चीज आप देखे हो तो ये फिल्म के चाहे संगीत हो, चाहे फिल्म के सीन हो, एमा हमन धीरे धीरे, जरा जरा से बात में हमन कहीं ना कहीं छत्तीसगढ़ के सभ्यता संस्कृति ला लगे। जैसे एक सीन में हरेली के पूजा होय, सब औजार मन रखाय हे, सब उपकरण मन रखाय हे, वो मन ले गुजारे हन। वट सावित्री के पूजा होवत हे, ये सब थोड़े थोड़े से चीज ला फिल्म में हमन डाले के प्रयास करे हन। और साथ ही साथ एमा, ये जो अभी आजकल के जमाना में हो गया ना कि यानी रिश्ता ला कोई परमानेंट नहीं समझय। हाँ, जेन इसी समझ के रखे, उखर मन बर एक बहुत अच्छा फिल्म है। आज के जमाना पर तो बहुत अच्छा मैसेज लेके आए फिल्म। अच्छा, फर्स्ट हाफ तक देखिए भैया, थोड़ा स्लो लगिस, ओकर बारे में आप का कहना? फर्स्ट हाफ थोड़ा स्लो लगत रहिस, अब इंटरवल होही, लेकिन थोड़ा से लंबा चले गे। नहीं, देखो, का होथे, फिल्म के अपन एक स्ट्रेटजी होथे कि जब तक आप सब किरदार ला नहीं समझहू, तब तक फिल्म ला पकड़हू कैसे आप स्टोरी। तो वैसी ये फिल्म में भी सारी चीज जो है वो, अगर आप ला फिल्म अच्छा लगा तो इसका मतलब सब ठीक है। अच्छा, लास्ट के बात करबो तो क्लाइमेक्स जो सीन है, निरहुआ के पिक्चर आ रही है हिंदुस्तानी नंबर 1, वो थोड़ा सा वहाँ से मेल खावत हुए लेकिन कहानी बिल्कुल अलग है। देखो, वो संयोग हो सकत है, लेकिन आप अगर देखो तो कहानी बिल्कुल डिफरेंट होही, काबर कि एकदम फ्रेश कहानी है। तो मैं यही बोलूँ कि एक फ्रेश कहानी लिखे गए, वहाँ ट्रीटमेंट जो होथे वो बात वाले। मोर छइहां भुइयां अउ मया की याद आ गई सर, आज के क्राउड देखे। हाँ, चलो, बहुत अच्छा है। मोर छइहां भुइयां अउ मया जैसे क्राउड अगर हावय तो ये बहुत अच्छा बात है। आप मन ला पसंद आइस हे, बहुत खुशी की बात है। मोर आग्रह है, कल मुख्यमंत्री जी भी ये फिल्म ला देखिस, कल हमर प्रदेश अध्यक्ष जी भी फिल्म ला देखिस, बहुत झन सांसद, विधायक, मंत्री जी मन देखे, सब ला बहुत पसंद आइस फिल्म। और कई झन तो इमोशनल हो गए रहे हैं, कई झन के आंख में आंसू आ गए फिल्म ला देखत। फिल्म के प्रमोशन के दौरान सृष्टि देवांगन बिल्कुल नजर नहीं आए, इसे का कहना चाहो? नहीं, अभी हाल ही में उनकर शादी होय हे, तो अपन पारिवारिक जिम्मेदारी निभात होही मन, एमा कोई बात ही नहीं। आरजे सिद्धांत घलो हावे, काम कैसे, कुछ का लगिस हे काम के दौरान? सिद्धांत बहुत अच्छा काम करे हे, पहला फिल्म रहिस हे सिद्धांत के, और बढ़िया अपन किरदार ला बहुत खूबसूरती के साथ निभाए हे, तो मैं सिद्धांत के उज्जवल भविष्य के कामना करता हूँ। सर, आप मन फिल्म में जो है काफी ज्यादा फिट लगत हे, आप मन के बॉडी के कारण? भाई, मैं बस सब झन ले यही बोलूँ कि मैं शुद्ध शाकाहारी आदमी हूँ और मैं कोई व्यसन नहीं कर रहा हूँ। ये सबसे बड़े मोर राज है। हाँ, हाँ, हाँ। सिद्धांत के पहला मतलब रोल रहिस हे, का कहना चाहो? हाँ? सिद्धांत के पहला सिद्धांत बहुत अच्छा काम करे, वही तो बोले हूँ। किसान के बारे में आप मन थोड़ा सुघर बात कहे हो। जी। कुछ वो शब्द जो है, जो पिक्चर में जो बोले हो, वही शब्द ला यहाँ बोलते हो। किसान ये देश के रीढ़ के हड्डी, ऐसे सब झन कहिथे, लेकिन रीढ़ के हड्डी कोई नहीं बनना चाहे। हर कोई अपन लइका ला डॉक्टर, इंजीनियर तो बनाना चाहथे, लेकिन कोई अपन लइका ला किसान नहीं बनाना चाहे। शहर वाले मन तो किसान संग अपन बेटी के शादी भी नहीं करना चाहे। किसान ताय, ऐसे कहिके छोड़ देथे। सर, आप मन ये जब शूटिंग करे तो हाथ वाथ मतलब कि शूटिंग हाँ। तो बताओ ना। वो सब, वो तो चलत रहिथे, शूटिंग वूटिंग होत रहिथे तो चोट वोट तो लगत रहिथे, फाइट वाइट करत रहिथे। सर, आपके फिल्म में जो डायलॉग काफी बहुत सुंदर लगिस मोला, खेत के बीजा वाले कुछ डायलॉग। हाँ, ओला पूजा ला बोलता हूँ हाँ, हाँ। कि मोर खेत के भुइयां मा तोर मया के बीजहा पर गे। ठीक है, thank you. बहुत जल्दी ठीक। प्रमोशन जम के करो। नहीं, नहीं, जल्दी ठीक हो जाऊँ, सब बढ़िया ठीक हो जाए, काम अच्छा चलत हे। सर, सुहाग के भूचाल ला दी सर, का बोला सर, सिनेमा घर देख क्या बोला? अरे, कल देखा तो भूचाल मतलब अतका भीड़, महिला मन के, लेडीज मन के अतका भीड़, पूरा हाउसफुल चलत हे पिक्चर। और ये सब अनुज शर्मा के कमाल है। और इनकर पिक्चर के टाइटल सुहाग, सुहाग टाइटल है तो महिला मन एकदम टूट पड़ी रही पिक्चर देखे। सर जी, एक सवाल वही फिर मैं बोलत हूँ। हाँ। आप मन अनुज शर्मा सर जी के साथ मिल के फिल्म बनाहू कि एक आध ठो देखे मिली कि नहीं मिले? पक्का मिली, पक्का मिली। ये सब पब्लिक मन के सवाल है। भविष्य में जरूर, मुझे एक मोर कहानी रहथे ना, वो कहानी में ये कलाकार सूट करथे, एकदम फिट होथे। अपन अनुज शर्मा सर तो विधायक हो गए, वहाँ से जब वो टाइम मिलता फिल्म लाइन में ध्यान देवत है। हाँ। बात वही है, ये सवाल आप हाँ, वही सवाल। देखो भाई, कहीं ना कहीं पूछे जाते हैं सवाल आप मन ला। बात सही है, बिल्कुल सही बात है। और मैं पहले भी कहूँ, आज भी कहत हूँ, मोर कहानी बनात हूँ, कहानी में जो हीरो के जरूरत होथे, वही हीरो ले लेता हूँ मैं। अभी जैसे लक्षित झांझी मोर पिक्चर में है, छइहां भुइयां 3 में, ओकर पहले पुराना पिछला कोई पिक्चर चलिस नहीं, फिर भी ओला ले। हाँ। काबर कि वो वैसने हीरो के जरूरत रहिस ओ रोल में। अच्छा, तो मोर छइहां भुइयां 3 के ट्रेलर कब आही? ओकर ट्रेलर 25 तारीख के आ जाही।